बौद्धजन विहार ज्ञानमाला भजन खलः सुनागौठी आइसक्नुभएको छ। बौद्धजन विहारको वाद्यवादकमा हुनुहुन्छ सिद्धिबहादुर महर्जन, गायक गायिकामा हुनुहुन्छ सागर महर्जन, जगतमाया महर्जन, श्याममाया महर्जन, गायकहरूमा हुनुहुन्छ सिद्धिबहादुर महर्जन, श्याममाया महर्जन, जगतमाया महर्जन, शर्मिला महर्जन, ज्ञानी महर्जन, हिरामाया महर्जन, नकली महर्जन, नानीमाया महर्जन, ज्ञानकुमारी महर्जन, सागर महर्जन हुनुहुन्छ। उहाँको गीत भजनको बोल रहेको छ हृदय निश्चय भगवान लुमका र रचनाकारको र सङ्गीतकारको नाम रहेको छ सिद्धिबहादुर महर्जन। 11औं सम्मेलन ज्ञानमाला भजनया आयोजकपिन्त, हनेबहःपिं दुजःपिन्त, थन थीथी थासं झायादीपिं दाजुकिजा तता तःकेहेँपिन्त जिगु कोटि कोटि नमस्कार र भगवान शरण। थ्व म्ये म्हुतुं धयाः मगाः, मनं नासय् भगवान लुमंकेमाः धाःगु जुयाः हृदयं नासय् भगवान लुमंकाः चाहिँ थ्व म्ये हालेत्यना। गनं द्वंबिद्वं दःसा माफ यानादी धइगु नं माफ फ्वनाः जिगु थ्व म्ये तयेत्यना। न्यनादिसँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। हृदय निसें भगवान लुमंका। हृदय निसें भगवान लुमंका। शरण जिपिं वयाच्वना। हृदय निसें भगवान लुमंका। शरण जिपिं वयाच्वना। मनुजुया जन्म कया झीपिं अज्ञानी झीपिं जुयाच्वन। दुःख झिंनिगू हटे याना सुखया लँपु क्यनाब्यु। झिंनिगू हटे दुःख सुख मसिया हिमिचापिं, धन सम्पत्ति लोभ भभमिपिं। दुःख सुख मसिया हिमिचापिं, धन सम्पत्ति लोभ भभमिपिं। करुणा भगवानया ज्ञान लुमंका बुलुबुलु ज्ञानया पला चिनु। करुणा भगवानया ज्ञान लुमंका बुलुबुलु ज्ञानया पला चिनु। हृदयनिसें भगवान लुमंका। हृदयनिसें भगवान लुमंका। शरण जिपिं वयाच्वना। शरण जिपिं वयाच्वना। लोभ मोह द्वेष त्याग याना भगवानया शरणय् वनेनु। लोभ मोह द्वेष त्याग याना भगवानया शरणय् वनेनु। प्रार्थना जिमिगु न्यनादिसँ, छपिनि शरणय् वयाच्वना। प्रार्थना जिमिगु न्यनादिसँ, छपिनि शरणय् वयाच्वना। हृदयनिसें भगवान लुमंका, हृदयनिसें भगवान लुमंका, शरण जिपिं वयाच्वना। शरण जिपिं वयाच्वना। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्धले प्रतिपादन गर्नुभएको अमूल्य बानीलाई ज्ञानमाला भजन मार्फत सुमधुर प्रस्तुति दिनुभएकोमा बौद्धजन विहार ज्ञानमाला भजन खलः सुनागुठी यललाई साधुवाद दिन चाहन्छु। अब उहाँहरूलाई धर्म उपहार प्रदान गरिदिनुहुनको लागि राष्ट्रिय ज्ञानमाला संघ नेपालका अध्यक्ष आदरणीय रमना श्रेष्ठज्यूलाई हार्दिक अनुरोध गर्दछु र व्यवस्थापन अध्यक्ष भरतराज शाक्यज्यूलाई म हार्दिक अनुरोध गर्दछु। भाजंगल ज्ञानमाला भजन खलः भाजंगल कीर्तिपुरलाई तयारी अवस्थामा रहिदिनुहुन म हार्दिक अनुरोध गर्दछु भने श्रीदह ज्ञानमाला भजन खलः श्रीदह नगः काठमाडौंले मलाई भजन खलःको नाम यहाँ स्टेजमा ल्याएर दिनको लागि हार्दिक अनुरोध गर्दछु। उहाँहरूको नाम आइपुगेको छैन। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। यसै गरेर हाम्रो आर्थिक सहयोग गर्नुहुने राजेश मान बुद्धाचार्यज्यूलाई पनि सम्मान गर्ने कार्यक्रम रहेको छ। कृपया उहाँलाई पनि म स्टेजमा आमन्त्रण गर्न चाहन्छु।